देनी एहिला तरसा के। ना गरिया के ना हरिया के ना नैहरवा जाके ना नैहरवा जाके ना गरिया के ना हरिया के ना नैहरवा जाके अपन राजा के सुधार देनी एहिला तरसा के। अपन भातारा के सुधार देनी एहिला तरसा के। अरे उनका से रुसनी कुछो न पूछनी अलग सुतनी जाके अपन रजऊ के सुधार देनी एहिला तरसा के। अपन भातारा के सुधार देनी एहिला तरसा के एहिला तरसा के। एहिला तरसा के। हमरो बालमुआ सखी रहुए नादान हो गईले सुधर जब कोई परेशान हो सखी हो। हमरो बालमुआ सखी रहुए नादान हो गईलन सुधर जब कोई परेशान हो। कोई दवाई तब बुझाइल उनका से खिसिया के। कोई दवाई तब बुझाइल उनका से खिसिया के। अपना सोया के सुधार देनी एहिला तरसा के। अपना रजऊ के सुधार देनी एहिला तरसा के। भातारा के सुधार देनी एहिला तरसा के। ओही दिन से करे लगलन में हरी के डर हो। लहरी दीपक रंजित भूपेन भास्कर हो भूपेन भास्कर हो। ओही दिन से करे लगलन में हरी के डर हो। लहरी दीपक रंजित भूपेन भास्कर हो। खूब लुलुआइनी बात सुनवाइनी नंद किशोर लगे जाके। खूब लुलुआइनी बात सुनवाइनी नंद किशोर लगे जाके। अपना सैया के सुधार देनी एहिला तरसा के। अपना राजा के सुधार देनी एहिला तरसा के। तितली रिकॉर्डिंग स्टूडियो मस्ती चाट मोड़।